गाना चाहना, वक्त घरै च कोई ब्याह कीते दा होंदा लाड़ी कन्नै, जनानी अपनी कन्नै। कोई पार्टियें कन्नै ब्याह थोड़ी कीता होंदा कि पार्टियां छुड़कदियां निं थुआढ़े कोला, पार्टी चमकी दी ऐ कुतै, हून उतरदी निं ऐ, इसी तुआरना पौना। क्योंकि और जेह्ड़ी सरकार नूं नारा लाना होंदा, जो सरकार नकम्मी है, वो सरकार बदलनी। नकम्मी होई है, स्टेट तोड़ी साढ़ी, हिंदुस्तान दा सिरे दा ताज हा, चूर चूर करी ओड़ेआ। 370 साढ़ी इस करी तोड़ी। पूरे देश गी सनांदे हे कि जेह्ड़े जम्मू कश्मीर दे लोक ना, एह् बड़े चोर न, एह् हिंदुस्तान दा सारा कुछ खाई गे। मिगी सनाओ, तुस ते अनपति इलाके दे लोक, केह् खाद्धा हिंदुस्तान दा? मिगी सनाया। केह्ड़े हिंदुस्तान दे कोई हीरे जवाहर लुट्टी लैंदे सारे लोकें दे 370 दे जरिए? एह् गल्ल गी अंडरस्टैंड करेओ, इस करी तोड़ी होना। उ'नें एह् थुआढ़े पर इल्जाम रक्खे दा हा कि नेईं महाराज, इस 370 इन्नी बड़ी ताकत ऐ, इन्ना बड़ा हथ्यार ऐ, जेह्दे जरिए एह् तो सारा देश लुट्टी खा रहे। तोड़ियो भाई, टुट्टी। टुट्टने कन्नै केह् होया? तुसी हे स्टेट सब्जैक्टी लोक, मालक लोक, जमीनें दे, घरें दे मालक लोक, तुसें गी बनाया डोमिसाइल। डोमिसाइल कु'दा बनना? वैस्ट पाकिस्तानियें दा, जि'नें पनाहगीर आखदे ने तुस कुसै जमाने च, उं'दा बनना। और उं'दा रेहियै बनना ऐ, थुआढ़े लेई शुरू होई ऐ। स्टेट साढ़ी पहचान ही, साढ़ी इक ताकत ही, साढ़ी इक आइडेंटिटी ही, जेह्ड़ी साढ़ी टोटली ब्रेक होई। इस करियै में गलाना चाहना, 370 कन्नै साढ़े बच्चें दियां नौकरियां आउटसाइडर नेईं लेई सकदा। और 370 तोड़ी असें सोचेआ कि हून इ'नें साढ़े, असें कोई होर स्पैशल दर्जा देना जम्मू आह्लें गी। जम्मू गी फिर कश्मीर कन्नै लगाया। जे तुसें कश्मीर कन्नै प्रॉब्लम ही ते जम्मू ने ते तुसें वोट पाए ना। दो सीट सियां एमपी दियां, दोनें सीट कु'न जित्तियां? बीजेपी। आए, दोनें सीट लेने के बाद पंजी एमएलए भी बनाए, सरकार भी बनाई, लेकिन जम्मू दी स्टेट तोड़ने दे विच जम्मू गी इ'यां चित्थे करी ओड़े जम्मू आह्ले, तुस ध्यान रक्खेओ करी। अंग्रेजी दा लफ्ज है इनक्रोच, कि कुसै चीज दे विच जबरदस्ती चली दी, हून तुसें बाहर कड्ढना है। ओह्दा नांऽ लिखेआ एंटी इनक्रोचमेंट ड्राइव, जेह्ड़ी जिसी में गलाना एंटी इनक्रोचमेंट ड्राइव नहीं, anti public, anti people drive है, लोकें दे खिलाफ ड्राइव है। जिस बंदे दी जमीन पर गरदौरी है ते गरदौरी कानून ने कीती जां बंदे ने उ'नें चढ़ाई आपूं? कानून ने कीती ना। जिसलै कानून ने, कानून दे विच इक पटवारी बैठे दा, उ'नें कीती। पटवारी गी गला दा, "जा इलाके च चेक कर, कोई बंदा इत्थै जेह्ड़ा आदमी ऐ, उ'नें केह्ड़ी फसल लाई दी?" अंदरा चढ़दा, गिरदावरी चढ़दी, कदी रबी दी, कदी धाने दी, कदी कनक दी, कदी बरसीम दी, जो भी फसल लगाई ऐ, ओह्दे लखोंदा। ओह्दे बाद ओह् गिरदावरी बनदी, क्योंकि उसी अधिकार ऐ, सरकारी अधिकार ऐ, कानूनी अधिकार ऐ कि तू जेह्ड़ा आदमी जेह्ड़ी जमीन बांह्दा ऐ, उस जमीन दी गिरदावरी चढ़। जिसलै ओह् गिरदावरी चढ़ी, ते एह्दा मतलब ऐ गिरदावरी सरकार दे मुलाजिम ने चाढ़ी ना। ओह्दे बाद गिरदावर ने, नायब तहसीलदार ने, तहसीलदार ने ओह्दा चाढ़ेआ केह्? इंतकाल। ओह्दे कोला लेवी लेई। जिस तहसीलदार इंतकाल चाढ़दा ऐ, ते एह्दा मतलब ऐ इंतकाल कानूनी चढ़ेआ ना। अगर कानूनी चढ़ेआ ते फिर ओह् गैर कानूनी उसी की आखा दे, इनक्रोचर की आखा दे? एह् गल्ल गी समझो मेरी गल्ल गी। जेह्दे कोल गिरदावरी चढ़ी दी ऐ, जेह्दे कोल इंतकाल चढ़े दा ऐ, जिन लेवी दित्ती दी ऐ, जिन अवाना भरे दा, जिन दा मालिया भरे दा, ओह् बंदा कानूनी तौर पर मालिक ऐ। और नजायज काबिल नहीं है। इस गल्ल गी मेरी अपनी पैह्लें गारंटी मन्नी लो, पैह्लें गल्ल अपने आप च क्लियर करो, तुस इंक्रोचर नहीं आओ, तुस जबरदस्ती, तुस नजायज काबज नहीं हो। एह् गल्ल अपने दिमाग चा कड्ढो। सरकार सोचदी, इंदे पर अस मोहर लागे, इसी आखगे चोर, ते ओह् चोर बनी जा। पैह्लें सरकार इस गल्ल गी सोचे, एह् इंक्रोचमेंट अगर कोई करा दा ऐ, अगर कोई जबरदस्ती करा दा ऐ, ते सरकार ऐ करा दी।